राधे राधे संगवारी हो, आज के मोर नया व्लॉग वीडियो में आप सब झन के स्वागत हे। त कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। मैं भी एकदम मस्त हूँ संगवारी हो। अभी सुबह के बज गे हवे 11 और व्लॉग की शुरुआत मैं अभी करत हूँ। अभी संगवारी हो मैं बनात हूँ खाना और सब्जी का बनात हूँ, चलो दिखात हूँ आप मन ला। और मोर बेटू अभी खेलत हेवे और हमर नाश्ता वास्ता होगे संगवारी हो। तो चलो बने रहो वीडियो में, लास्ट तक देखे करो संगवारी हो, वीडियो ला स्किप मत करे करो। और मोर चैनल में नया आए हो तो लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर से कर देना। तो चलो मिलथो आप मन ला मैं थोड़ा देर के बाद। संगवारी हो, मोर मसाला भुंजात हे। अउ इसी में बनात हूँ आज दाल और एला का बोलथे यार, ढेंस, दाल अउ ढेंस। और एती मोर मसाला भुंजात हे, भात भी बन गे संगवारी हो। आज पति देव ह नाश्ता नहीं करे रहिस संगवारी हो, काम हे करके चल दे रहिसे। तो अभी ऐसे करके आज खाना ही बनात हो डायरेक्ट। और रोटी बचे रहिस ना, तो ओला हमन खा ले रहे नाश्ता में। पति देव बर बचे रोटी, लेकिन वो सीधा एदे भात खाऊं बोलिसे, तो ओकर बर मैं हा खाना ही बनात हो सीधा। गर्मी बहुत ज्यादा लगत संगवारी हो। मोर बेटा देखो ना यहाँ पास बैठे रहिसे, तो पति देव लेके गीस हवे गर्मी में कहाँ बैठा है करके। तो मन टीवी देखत हवे और मैं ह एती बनात हूँ खाना। तो चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में, खाना वाना बनाए के बाद मिलथों। संगवारी हो, अभी बज गे हवे 1:30 और मोर पति देव ह तो खाना खा के चल दिसे। अभी मैं नहीं खाऊं संगवारी हो खाना, भूख नहीं लगत हे, मैं बाद में खाऊं। अब एदे मोर क्यूटी ला भी खिला दे हूँ खाना। मोर बेटा खा लिस ना बेटा, का खाए बता दे। सेरेलेक्स खिलाऊं संगवारी हो, घर के बनाए रहिथे ते वाले ला। तो ये देख खाइस हवे अभी। अब थोड़ा देर एला खिलाऊं, ओकर बाद फिर ये भी सो जाही। बाबू ला सुलाए के बाद खाऊं संगवारी हो मैं हा खाना, अभी मोर भूख नहीं लगत हे ना बेटा। कैसे भैया? अरे संगवारी हो, अभी बज गे हावे 6 और मोर बेटा बर ये देखो, ओखर दादी ह बॉल भेजे आहे संगवारी हो, एदे। ये आज संडे संगवारी हो, ओती ऐसी आए रहिथे ना, दुकान लगइया, तो ओखर पास से बॉल लेके भेजवा हे बेटू बर। देखो ये कितना खुश हो गए ना बेटा, खुश हो गया। अरे वाह, हाथ नहीं लग रहा है। मैं संगवारी हो एदे दही निकाले हूँ खाए बर, पति देव मोर बर। एमे ना गुड़ डाले हूँ, का दिखत हे सोचो तुमन हा, गुड़ डाले हूँ संगवारी हो मैं हा। अभी दे मोर बेटा खुश हो गया। कान्हा, नहीं बेटा नहीं। संगवारी हो, अभी बज गे हवे 7:30 और हमन जात हन मम्मी के दुकान। संगवारी हो, बाबू भी जात हे ना बेटा। एकर कपड़ा देखो संगवारी हो, अभी चेंज करे रहे हों एला, वही 5:30-6 बजे फिर चेंज करे ल पड़ गे, मुतरू सुसु कर दे रहिसे। संगवारी हो, बने रहो वीडियो में। अभी पति देव आत हवे, ओकर बाद हमन जाबो। एदे संगवारी हो, पति देव आ गे। कहाँ लेके जाबे जी? जहाँ बोलो वहाँ ले जाएंगे। अरे बता ना, भूख लगत हे, कुछ खवाए बर। हमारा काम में जाना है। कुछ खाए बर। ठीक है, सुंदर नगर। चलो, सुंदर नगर। चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में। अब पति देव कहाँ लेके जाही, वो वहाँ जाही तब पता चलही। तो चलो बने रहो वीडियो में, कहाँ जाहूँ आगे वीडियो में तो पता चल ही जाही। दोनों मोबाइल पकड़ूं? अरे हो, अभी आए हन हमन ह पुलाव खाए बर, कि बनत हवे पुलाव ह। गर्मी लगत एकदम, एदे पति देव एदे बैठे हवे, वेट करत हे। सुंदर नगर में है ना जी, सुंदर नगर आहन संगवारी हो हमन। तो चलो आही फिर दिखात हूँ आप मन ला। नींद आ रही है। पुलाव ला पैक करवात हन संगवारी हो, मम्मी के दुकान से खाबो ना जी। संगवारी हो, अभी बज गे हावे रात के 9:30 और मम्मी के दुकान साइड गे रहेन संगवारी हो, तो लेट होगे। और मोर इती दूध पकत हावे, अउ इती मोर सब्जी भी गरम होत हे। आज बचे करके नहीं बना हों संगवारी हो, चावल भी बचे, रोटी भी, और बाहर से हमन कुछ कुछ खा भी ले हन। तो चलो संगवारी हो, आज के लिए बस इतना ही। मिलथों नेक्स्ट वीडियो में, जब तक के लिए राधे राधे।